सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आतंकवाद जब भी फन उठे तक भारत ओकरा कुचल देतक। विक्रमगंज के चुनावी सभा में कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। सुप्रीम कोर्ट में तीन गो न्यायाधीश के नियुक्ति कैल गेल हे। अब न्यायाधीश के कुल संख्या 34 हो गेलक। पहिल जांच के बाद वेयर हाउस में सील होवे लगल ईवीएम। बीपीएससी 71वीं संयुक्त प्रवेश परीक्षा के माध्यम से 1250 रिक्ति निकालल गेल हे। दिल्ली सरकार के 100 दिन होल पूरा। मुख्तार अंसारी के बेटा अब्बास अंसारी के विधायकी चल गेलक। उ उत्तर प्रदेश के मऊ से हलन विधायक। देश में कोरोना के केस 2700 के पार पहुंच गेलक। बांका के अमरपुर में तालाब में डूबे से 3 गो लइकन के हो गई मौत। सीबीआई ईडी के उप निदेशक चिंतन रघुवंशी के रिश्वतखोरी के आरोप में कैलक गिरफ्तार। ट्रंप के टैरिफ होयल देश में बहाल। तुर्की के शांति प्रस्ताव रूस कैलक नामंजूर। संयुक्त राष्ट्र संघ कहलक कि शांति अभियान में भारत के भूमिका है अहम। सीमा पर सैनिक घटावे के करीब पहुंचल पाकिस्तान। गया जी विष्णु पद मंदिर के उद्धार करे वाली अहिल्याबाई होलकर के 300वीं जयंती आज मनावल जाए। डुमरिया से नक्सली अर्जुन यादव और नगीना के पुलिस कैलक गिरफ्तार। गया जी श्मशान घाट के दीवार गिरे से आधा दर्जन आदमी हो गए घायल। गुरुआ के कोयरी बीघा भीर एगो मोटरसाइकिल दुर्घटना में विक्रम शर्मा के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। गुलबीर 5000 मीटर स्पर्धा में भी जीतलन स्वर्ण। आईपीएल में मुंबई गुजरात के कैलक एलिमिनेट। अब मुंबई पंजाब से फाइनल मुकाबला लेल भिड़त। जे टीम जीतत ओकर मुकाबला आरसीबी से फाइनल में होए। एक दिवसीय मैच में इंग्लैंड वेस्टइंडीज के 238 रन से रौंद देलक। सिंगापुर ओपन के सेमीफाइनल में पहुंच गलन सात्विक और चिराग के जोड़ी। पटना एयरपोर्ट पर युवा क्रिकेटर वैभव सूर्यवंशी से मिलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। सूर्यवंशी प्रधानमंत्री के गोड़ छू के लेलन आशीर्वाद। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।